अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे सिराए चार जेडीओ न्यूज़ यहाँ वज़ीर उन्नड़ जाम साहब में आबपाशी खाते जे कामोरन जी दादागिरी पानी आबादगारन के ॾियण बजाए सिम नाले में छोड़ आबादगारन पारा एहतजाज। तफ़सील मूजिब जाम साहब डिस्ट्रीअ जे पुछड़ीअ में पानी न पहुचण करे पुछड़े जे आबादगारन जूं ज़मीनूं बंजर बणजण लॻियूं। पुछड़े जे आबादगारन गुलाम नबी ज़लदारी, कंबर अली शर, आरिफ हसन डायरी, अली शेर शर ऐं ॿियनि आबादगारन आबपाशी खाते जे अमलदारन ख़िलाफ़ जाम वाह मोरी वटि एहतजाज कयो ऐं आबपाशी खाते जे अमले खिलाफ़ नारेबाज़ी पिण कई। उन मौक़े ते आबादगारन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त आबपाशी अमले जाम वाह मोरी वटां छंडण खोले पाणी सिम नाले में छोड़ करे छॾियो आहे, जंहिंजे करे पुछड़ीअ में पाणी न पहुचण करे वणनि जी पोखाई सख़्तु मुतासिर थी आहे। ज़मीन ते हज़ारे रुपया ख़र्च करे नाड़ी ऐं ज़मीन जो ॿियो कमु कराए छॾियो आहे, पर पाणी न अचण सबबि वणनि जो फसल पोखे न आहियूं सघिया। हिननि चयो त असांखे चयो वञे थो त मथां खां पाणी घटि आहे, पैसा ॾियो त ऑफिसरनि खे ॾियूं त पाणी वही अचे, पर हिते एसडीओ आबपाशी ज़ुल्फ़कार खोसे जे हुकुम ते दारोगे शाख जी छंडण खोले छॾी आहे। एहतजाज कंदड़ वधीक चयो त रमज़ान शरीफ़ जे भलारे महीने में माल मता उञ विघे मरी रहियो आहे। हिननि वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह, कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद सैयद हसन अली शाह ऐं डिप्टी कमिश्नर इब्रार अहमद जाफ़र खां मुतालबो कयो आहे त जाम साहब शाख ते मुक़रर एसडीओ ऐं ॿियनि अमलदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे जाम साहब शाख खे फुल खोले पाणी पुछड़े ताईं पहुचायो वञे त जीअं असां पंहिंजियूं ज़मीनूं आबाद करे पंहिंजनि ऐं बच्चनि जो पेट पाले सघूं। चार जेडीओ न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरनि अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो चार जेडीओ न्यूज़।